नमस्कार। यूपी बिहार के सब भाई बहन सारे श्रोताओं लोग के हमरा तरफ से साई रिकॉर्ड चैनल की तरफ से हम सिमी वर्मा रवा लोगन के भोजपुरी के एगो बहुत प्रसिद्ध गाना सुनावतनी जेके लिखले वाले मंजूर खान जी और आवाज हमरा तरफ से सिमी वर्मा के साई रिकॉर्ड चैनल के माध्यम से रवा लोगन से विनती बा कि बार बार ये चैनल के देखी और सब्सक्राइब करें। ऐसे देखना नजर से नजरा जाए भो, ऐसे देखना नजर से नजरा जाए भो, बानी खिलल फूल नियर बानी खिलल फूल नियर मोर जा जाए भो, ऐसे देखना नजर से राजा देखना नजर से सैया देखना नजर से नजरा जाए भो, बानी खिलल फूल नियर बानी खिलल फूल नियर मुरझा जाए भो, ऐसे देखना नजर से ऐसे देखना नजर से ऐसे देखना नजर